तो संगवारी हो, welcome back to my channel। त संगवारी हो, ये हरे राजिम मेला के व्लॉग, जेला कि मैं ह अभी डालत हूँ, मतलब टाइम नहीं मिल पातिस एला एडिट करे के। और जैसे कि आप मन ला पता है, मैं डालहूँ करके बोलथों, लेकिन डाल नहीं पाऊँ, बाद में डालथों। और आप मन ला तो पता होही संगवारी हो कि राजिम में महाकुंभ मेला कब होय रिसे। हाँ, महाशिवरात्रि में वहाँ मेला होय रिसे, तब हमन ह गे रहेन पूरा फैमिली के साथ। त अभी डालत हूँ संगवारी हो व्लॉग ला। एला अभी मया दुलार दू और देखू और व्लॉग के मजा लू। उतना लंबा भी नहीं है संगवारी, छोटे से बनाए हूँ व्लॉग। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन अभी आहन राजिम मेला। जैसे कि आप मन ला मैं बताए रहे हूँ कि हमन ह राजिम आने वाला हन करके, तो फाइनली हमन ह राजिम आ चुके हन और अभी ट्रैफिक में फंसे हन। हमन ला पुलिस वाला मन नहीं रोके, ऐसे हमन सोचत हूँ। तो आ गए हन संगवारी हो, पूरा फैमिली है। हेलो जी, हाय। अरे नोनी, और पीछे में दू झन कचरा मन ला फेंक देन हमन, पर ये कचरा मन ला हमन पीछे में ही रखन ना भाभी। कचरा मन के कुछ काम भी आप मन ला तो पता है। और ट्रैफिक पुलिस मन पे, हेलो अंकल। तो संगवारी, यहाँ पे गाड़ी पार्किंग करत हन, कर डालेन मतलब। संगवारी हो, आपका पार्किंग के 70 रुपया लेथे, सोचो कत्ता कमात हे हमन। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। कमाए नहीं लागे कभी। देख ना, तू वाला माटी खा। ये काय सोचत हे? लाइन मार। लाइन मारत कोन ला? तो संगवारी देख सकते हो कितना भीड़ है। और हमन लुका लुका के जावत हन चुपचाप, चोरी छुपे। तो ये देख तो। झुंड बना के चलो। त संगवारी हो, देख सकथो राजिम मेला में कितना ज्यादा भीड़ है, बहुत ज्यादा भीड़ रही संगवारी हो यहाँ। अउ एक बात आप मन ल मैं बताना चाहत हूँ, राजिम मेला में जैसे कि पहले मेला होय ना, जहाँ पे ग्राउंड में, मेला ग्राउंड में, वहाँ मेला नहीं होत रहिसे, नदी के पास होय है नी, तो वहाँ पास नहीं होइसे, दूसरा जगह होइसे, और वहाँ से बहुत दूर रहिसे, तो यहाँ आए में दिक्कत होय बहुत ज्यादा। और फिलहाल यहाँ फोन पे ओकर कोई काम ही नहीं रहिसे, मतलब जे ह बिना कैश के जाही ना, तो यहाँ फंस जात रहिसे। हमन तो फंस गे रहेन भाई, क्योंकि हमन फोन पे ही चलाथन। त भाई मन पकड़ के गिरिस, तो हमन ह बच गेन, है नी। तो बहुत ज्यादा भीड़ रहिस संगवारी हो यहाँ पे। और जैसे राजिम मेला में मजा थे ना, वो मजा इस बार हमन ला नहीं आइसे। मतलब बहुत पहले हमन गे रहेन ना मेला, राजिम मेला, तो अच्छा लगे रहिसे। और यहाँ हमन ह गे रहेन संगवारी हो, लेकिन यहाँ से गाड़ी जाए बर तो मतलब दिक्कत होत रहिसे, तो गाड़ी ला जान भी नहीं देत रहिसे बहुत झन के ला। तो हमन ह रिटर्न आबो बोलत हन घर वापस, क्योंकि उसी दिन हमारे यहाँ के बहन, हमार ज्योति बहन, हमार छोटी वाली ला घर छोड़े जाना रहिस, काबर के ओकर एग्जाम चलत हे, त नहीं जान बोलत हन। फिर ओकर बाद एक बार कोशिश करेन कि गाड़ी लेगथन, बहुत झन गाड़ी ला अंदर करत हे करके, तो हमन ह अंदर लाएन, तो फिर आ गेन। तो फिर ओकर बाद थोड़ा से घूमे हन संगवारी हो, ज्यादा नहीं घूमे हन, क्योंकि आप मन आगे देख लू का का होइसे। त घूमे नहीं पाहन हमन, झूला उला भी नहीं झूल पाहन, सिर्फ ऐसने घूमत रहेन हल्का फुल्का, कुछ खरीद भी नहीं पाहन, बस बैग बैग बस ले हन, अउ खाना पीना कुछ नहीं, कोई अता पता कुछ नहीं रहिसे, खाए पिए के भी अच्छा अच्छा सामान नहीं रहिसे, ना कुछ खरीदे के लायक रहिसे। पहले जैसे राजिम मेला मेला नहीं रहिस अब। त संगवारी हो, ए दे मैं फिर शुरू हो गया, मतलब मोर भैया दीदी मन मोर पहचान डलिस हे, त एकर मन के साथ मैं थोड़ा फोटो खिंचा लेथों। अउ भैया मन ह, भाभी मन ह, सब कोई असकटात हे, काबर कि मेला घूम नहीं पाथन करके, त थोड़ा सा टाइम दे लगथे, है ना संगवारी हो, त फोटो खिंचात रहे भैया दीदी मन के साथ, अउ अच्छा लगथे, मस्त पहचान डालथे तो। त झूला उला तो ऐसे झूले के शौक नहीं संगवारी हो, ओला देख के ही चक्कर लगथे हमन ला। त दे नोनी मन भी आगे फोटो खिंचाए बर, तो ओकर मन के साथ खिंचात हूँ मैं ह। अउ ज्यादा टाइम तक से नहीं रुकेन, काबर कि भैया मन ह असकटा गे रहिसे, अउ मेला भी उतना खास नहीं रहिसे, तो जल्दी घर जाबो करके हमन जल्दी जल्दी घूमे हन संगवारी हो, अउ तुरंत यहाँ से निकल गेन, काबर कि ये दे फोटो वोटो खिंचाए आत रहिस, तो भैया मन भी असकटात रहिसे, काबर कि हमन ला जल्दी घर जाना रहिसे जी, तेंदूकोना नोनी ला छोड़े बर, त टाइम होत रहिसे, अउ बहुत टाइम में हमन यहाँ आए रहेन। अउ वैसे संगवारी हो, झूला 101 आए रहिसे, देख सकते हो, लेकिन झूले के हिम्मत नहीं रहे बाबा, काबर कि मैं एक बार आकाश झूला में झूले रहे संगवारी हो, तो बहुत ज्यादा डर लग रहिस, इतना ज्यादा चिल्लाओ, इतना ज्यादा चिल्लाओ ना, का बताऊं आप मन ला। बहुत ज्यादा डर गे रहेंव, पूरा मुंह कान ला पूरा ऐसे आ कर दे रहेंव। त झूला मन मस्त मस्त आए रहे संगवारी, मोला ना ब्रेक डांस अच्छा लगथे, और जो रेल वाला रथे ना, ड्रैगन वाला, वो अच्छा लगथे। और बाकी झूला मन में तो मैं हा पाँव परत हूँ दादा, नहीं झूलों। त मस्त मस्त आय रहे संगवारी झूला आप मन के लायक, कोन कोन ला पसंद हे त झूले हो मस्त। और कोन कोन गे रहे संगवारी हो राजिम मेला, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और कैसे लगिस आप मन ला? मोला तो पहले जैसे उतना ज्यादा मजा नहीं आइस संगवारी हो मेला में, काबर कि वहाँ पास होए ना, जहाँ पास पहले मेला होथे, वहाँ पास अच्छा लगे, काबर कि बहुत झन जेमन पैदल नहीं आथे संगवारी, तो ओमन ला दिक्कत जात रहिसे, देखत रहेन बिचारी मन ह पैदल आत रहिसे इतना दूर, तो अच्छा नहीं लगत रहिसे। और वहाँ पास स्टेशन के पास ही होए, मतलब नदी के पास, तो वहाँ पास अच्छा बने है संगवारी। तो यहाँ पास दो जगह मेला लगे है, एक यहाँ पास और यहाँ एक वहाँ दूर में। तो संगवारी हो देख सकते हो यहाँ पे पूरा सर्कस वर्कस वाला भी आए रहिसे, और अंदर जाबो के मस्त भूत वाला रहिसे, मन मोला भूत देखावा घलो नहीं लेगिस संगवारी, मोला कुछ करन नहीं दिसे मन हा। ना घूमन दिसे अच्छा से, ना ही कुछ। वैसे तो घूमे के लायक कुछ अच्छा नहीं रहिसे। और संगवारी हो, मोला ना भूतिया घर में जाए के बहुत शौक, और जो बनाए रथे नहीं, जैसे कोरबा में, बिलासपुर में, रायपुर में है, तो वो सब चीज में मोला जाए के बहुत शौक है। तो मोला एमन लेके नहीं गिसे, और पानी वाला भी रहिसे। देख सकते हो संगवारी, कितना मस्त मस्त रहिसे, एमन मोला दिखाए नहीं ले गिसे। और भीड़ तो संगवारी इतना ज्यादा भीड़ रहिसे ना, बहुत ज्यादा रहिसे, काबर कि महाशिवरात्रि रहिसे ना, आखिरी रहिसे, आखिरी मेला, तो बहुत ज्यादा भीड़ रहिसे। और यहाँ पास देख सकते हो संगवारी, हमन अचार देखत हन, अचार लेना वेना तो कुछ नहीं है, बस देखत हन। वैसे मिही लाने हमन ला, अचार देख लेथन, अगर मोला पसंद आ जाही तो ले लेबो करके, काबर कि मोला तीखा तीखा बहुत ज्यादा पसंद है संगवारी, मोला तीखा बहुत पसंद है, बहुत ज्यादा। तो मिर्ची देखत रहे, मिर्ची वाला अचार तो उतना खास नहीं लगिसे मोला, तो नहीं लेहन संगवारी, वैसे देखत बस रहेन, देख सकते हो। और एला तो आप मन घर में बना सकते हो, घर में जो बना हुआ हाथ से तो बहुत ज्यादा टेस्टी लगथे, है नी? और ये ह तो कब के बने रथे ना कब के, तो ऐसे देखत रहेन। और देख सकते हो झूला मन कितना प्यारा लगत हे, लाइटिंग मन ह कितना प्यारा लगत हे। कुछ भी झूला उला नहीं झूले हन संगवारी हो, वैसे मन नहीं रहिसे एकदम। त संगवारी, आप मन ला अच्छा से कुछ दिखा नहीं पाए हूँ मेला में, तो ओकर ले मैं माफी चाहत हूँ। और अच्छा लगिस होही तो कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी, छोटे से व्लॉग हरे। और उतना ज्यादा अच्छा से घूम नहीं पाए हन, क्योंकि नोनी ला घर छोड़े भी जाए बर रहिस हमला तेंदूकोना, जो कि रायपुर से आप मन ला पता है कितना दूर है, बहुत ज्यादा दूर है। तो हमन नोनी ला छोड़े गेन, फिर वहां से हमन 5 बजे हमन रायपुर वापस आहन। त संगवारी, मिलथन अगले व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार।